ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत्, तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विद्धनम्, मा गृधः कस्य स्विद्धनम्। इक बारी इक नगर दे बिच कुछ लोकें, धार्मिक लोक, उ'नें सोचेआ भई इत्थै कोई सत्संग कराने आं। ते इक बड़ा ही शैल, बड़ा समझदार, बड़ा धार्मिक महात्मा गी ओह् मिले। उसी गलाया कि साढ़ा बी नगर च बड़े अच्छे अच्छे लोक रौंह्दे न, अस चाह्न्ने आं कि उत्थै बड़ा शैल इक सत्संग कीता जाए, ते तुहानू अस प्रार्थना करन आए आं कि तुस साढ़े पिंड दे बिच आओ, अस सारा इंतजाम करगे ते तुस उत्थै धर्म दी गल्ल सानू सनाना। महात्मा मन्नी गे। दिन मुकर्रर होई गेआ, त्यारी कीती गेई, बड़े लोक कट्ठे कीते उ'नें, सारा हाल भरी ओड़ेआ। महात्मा वक्त दे मताबक पुज्जी गे, बड्डी जेही डांग फड़ी दी हत्थ च, आइयै अपने स्टेज दे उप्पर बेही गे। सारें अल दिक्खेआ ते जेह्ड़े श्रोता लोक उत्थै बैठे दे हे, उ'नें आखेआ भई मिगी सद्दे गेदा तुहानू कुछ गल्ल सनाने लेई। में सनांग, लेकिन मेरी इक शर्त ऐ। पैह्ले में इक तुआढ़े कोल सोआल पुच्छना, अगर तुआढ़ा जवाब ठीक होया ते फिर अगला प्रवचन में तुहानू सनांग। सारें आखेआ, "महाराज, पुच्छो सोआल।" उ'न्न आखेआ, "तुस मैनू एह् दस्सो, तुस ईश्वर गी मनदे ओ? ईश्वर है?" जिन्ने बी लोक उत्थै बैठे दे हे, उ'नें सारें सोचेआ, "धार्मिक जगह आए दे आं, प्रवचन सुनन आए दे आं, धर्म दी गल्ल सुनन आए आं।" ते सारे खलोइयै फटोफट, "हां जी, अस ईश्वर गी मन्नने आं, ईश्वर है।" महात्मा ने अपनी डांग चुक्की ते उट्ठेआ, आखदा, "बस में इ'यै सनान तुहानू आया हा, तुहानू अग्गें ही पता ऐ, ते मेरे कोई सनाने दी तुहानू जरूरत नहीं।" ते महात्मा उट्ठी चली पेआ। जेह्ड़े लोक जि'नें इंतजाम कीते दा हा, ओह् बड़े परेशान होए। ओह् गे, महात्मा दे पिच्छे गे, मुड़ी बापस लेई आए। उ'नें आखेआ, "महाराज, गलती होई गेई जवाब देने च, तुस इक बारी होर मौका देओ, सानू सोआल पुच्छो।" महात्मा मुड़ी बेही गे। महात्मा ने आखेआ, "दिक्खो भाई, सोआल मेरा फिरी उ'ऐ ही ऐ, जवाब तुआढ़ा ठीक होग ते में प्रवचन देना, नेईं ठीक होग ते में प्रवचन नेईं देना।" सारें आखेआ, "महाराज, जल्दी पुच्छो।" महात्मा ने आखेआ, "भगवान है, तुस उसी मनदे ओ?" सारे खलोई गे, "कोई नहीं भगवान, अस बिल्कुल नहीं मनदे।" महात्मा ने फ्ही डांग चुक्की ते फ्ही चली पेआ। उ'न्नै आखेआ, "में ते ईश्वर दी गल्ल सनान आया हा तुहानू, तुस ते सारे नास्तिक ओ। में तुहानू सनाइयै वक्त थोह्ड़ा अपना जाया करना, तुस ईश्वर ही नहीं मनदे।" ते फिर टुरी गे। जिसलै ओह् चली गेआ, आयोजक ते बड़े परेशान थे। फिर मुड़ियै गे, ओह्दे पिच्छे नस्से, फिर मनाइयै उसी लेआए, "महाराज, इक बारी होर पुच्छो।" इस बारी जेह्ड़ी जनता उत्थै बैठी दी ही ना, ओह् बड़ी स्यानी होई। पैह्ली बारी ते उ'नें आखेआ, "एह् भगवान है," तां महात्मा निं मन्नेआ। दूई बारी उ'नें आखेआ, "भगवान है निं," ते तां महात्मा निं मन्नेआ। इस बारी उ'नें नमां तरीका कड्ढेआ। फिर जिसलै महात्मा ने सोआल पुच्छेआ, "भई भगवान है, तुस उसी मनदे ओ?" अद्धे खलोइयै इक पासै, अद्धे खलोइयै इक पासै। ते सज्जे पासै जेह्ड़े खड़े दे न, ओह् आखन लगे, "भगवान है जी, अस मन्नने आं।" ते खब्बे पासै सारे जेह्ड़े हे ना, ओह् अद्धे आदमी, ओह् आखन लगे, "कोई भगवान निं, अस निं मनदे।" महात्मा ने आखेआ, "मेरी गल्ल ते, मेरा ते हून आखने दी जरूरत निं रेही, तुस बड़े चंगे ओ। जेह्ड़े ते आखदे न भई भगवान ऐ, ओह् इ'नेंगी समझान, ते जेह्ड़े आखदे न भगवान है निं, ओह् इ'नेंगी समझान, ते मेरा ते हून कोई कम्म ही निं रेहा।" ते फिर टुरी पे। ओह् सारे आयोजक परेशान होई गे, "कैसा महात्मा असें लेआंदा, एह् गल्ल कोई कुसै गल्ल उप्पर रुका ही निं करदा।" ते इक उत्थै स्याना आदमी बिच बैठे दा, उन्नै आखेआ, "महाराज, अगर तुस सारे चुप र'वो ना, ते तुआडी जगह में जवाब देआं।" ओह् चंगा दाना आदमी हा। ते फिर शायद महात्मा बेही जा। सारें आखेआ, "ठीक ऐ।" मुड़ी सद्देआ गेआ। मुड़ियै महात्मा आया, मुड़ियै बैठा, मुड़ियै उ'ऐ सोआल, "भगवान ऐ, तुस मनदे ओ?" सारें आखेआ, "महाराज, साढ़ी तरफों जवाब देंगे एह् आदमी, एह् साढ़े पिंड दे मुखिया न, एह् साढ़ा जवाब एह् देंगे।" उसी ठुआलेआ गेआ मुखिया गी। मुखिया ने आखेआ, "महाराज, गल्ल एह् ऐ भई एह् सच्ची गल्ल ऐ भई एड्डी बड्डी सृष्टि ऐ, इसी बनाने आह्ला ते कोई ऐ ना, और बनाने आह्ला ते ओह् जेह्ड़ा बनांदा ऐ ना, उ'ऐ भगवान ऐ। ते अस लोक सारे इस गल्ल गी समझने आं भई एड्डी बड्डी सृष्टि जिन्न बनाई, भगवान ऐ ते तां बनी ना। लेकिन केई बारी ऐसा अस दिक्खने आं भई इक आदमी बहुत दुखी ऐ, ओह्दी सेह्त खराब ऐ, बमार ऐ, गरीब ऐ, बुरी हालत च ऐ। दिखदे दिखदे ओह्दा बच्चा इक होंदा जोआन, ओह्दा एक्सीडेंट होंदा, ओह् मरी जंदा। दूए पासै इक परिवार ऐ, ओह् बड़े रोज घर बड़े गीत गांदे, डांस करदे, बड़े खुश न ओह्। ते अस बड़े सोचने आं कि पता निं ईश्वर ऐ कि नेईं ऐ। अगर ऐ ते इसी कैं तंगी देआ दा, अगर नेईं ऐ ते उसी कि'यां फायदा मिला करदा जेह्ड़ा बड़ा खुश ऐ? महात्मा ने गल्ल सुनी, महात्मा ने गलाया, "ते हून में समझना भई तुस लोक सच्चाई जानना चांह्दे ओ, तो तुआडी इच्छा ऐ तुआडी सच्चाई गी जानने दी। हून में समझना भई तुहानू में कोई गल्ल सनाई सकना, अपना प्रवचन देई सकना।" डांग उत्थै रक्खी ते आराम नाल बेही गे। फिर उसने अपना प्रवचन शुरू करी दित्ता। दिक्खो, मन दे बिच जिज्ञासा होए, जिसलै कोई गल्ल जानने दी मर्जी होए, ते फिर सनाने आह्ला बी गल्ल सनाई सकदा ते सुनने आह्ला गल्ल समझी सकदा। ते जे पैह्ले गै अपना मन बनाई लेदा होए कोई गल्ल गी, फिर सनाना और सुनना बेकार। दिक्खो, गल्ल एह् ऐ, ईश्वर ते ऐ, एह् गल्ल ठीक ऐ। ईश्वर ऐ ते एड्डी बड्डी सृष्टि बनी। एह् सूरज दिक्खेआ, केड्डा बड्डा सूरज। एह् सूरज जिन्नी साढ़ी पृथ्वी ऐ ना, सूरज ते असें दिक्खेआ निं, गे निं उत्थै दिक्खन, कोई बी निं गेआ साढ़े चा। लेकिन पृथ्वी ते दिक्खी दी ऐ असें, कुसै ने नक्शे च दिक्खी दी होनी, कोई कोई जगह अस गे बी होगे तां सानूं पता ऐ, कुसै ने पढ़ेआ होग स्हेई, ते पता लगदा पृथ्वी ते बड़ी बड्डी ऐ। और एह् जेह्ड़ा सूरज ऐ ना, 36,000 पृथ्वियां सारियां जुड़ी जान, कट्ठियां होई जान, फिर इक सूरज बनदा। और इक सूरज जेह्ड़ा ना, इक निं ऐ, करोड़ां सूरज न बनाए दे ईश्वर, करोड़ां। चलो, अस बाकी सूरजें गी हल्ले भुल्ली जन्ने, इक सूरज ते असें जेह्ड़ा दिक्खे दा ऐ, ओह्दी गल्ल करनी। एड्डा बड्डा सूरज, ओह् खड़ोते दा कि'यां ऐ? एह् कदें सोचेआ असें? एह्दे पर कोई खंभा लाए दा, खंभे पर खड़ा कीते दा ऐ ईश्वर ने। कोई रस्से बन्ने दे न लोहे दे बड्डे बड्डे, ओह् ऐ नेईं, कोई चीज निं, उ'आं उ'आं खड़ोता लभदा। और अज्ज दा निं, एह् नमीं, एह् जेह्ड़ी सृष्टि ऐ ना, इस वक्त साढ़े शास्त्र गलांदे 1 अरब 94 करोड़ साल पैह्ले दी बनी दी। और जदूं दा एह् सूरज ऐ, पैह्ले सूरज ही बनेआ, फिर ओह्दे बाद सृष्टि बनी। जो उं'दा एह् खलोते दा, उ'आं दा उ'आं खलोते दा। अच्छा, फिर ओह्दे बाद दिक्खो कि इक चंद्रमा बी ऐ। चंद्रमा छोटा ओह्दे कोला। चंद्रमा चक्कर लांदा सूरज दे। और ओह् अपनी ओह्दी स्पीड ऐ इक, उस स्पीड दे उप्पर ओह् चलदा, चलदा रौंह्दा, चलदा रौंह्दा। ओह् अज्ज दा निं चला दा, एह् बी 1 अरब 94 करोड़ साल दा ते चला ही करदा, उस्सै तरीके नाल चला करदा। पृथ्वी बनी, ओह् बी तुसें दिक्खी लेई, भाएं 36,000 गुणा सूरज बड्डा, लेकिन फिर बी पृथ्वी ते बड़ी बड्डी ऐ। पृथ्वी चला दी, इन्ने सितारे, तारें दी कोई गिनती ऐ? अनगिनत, ओह् बी सारे चला करदे। इ'नें सारें दी जेह्ड़ी चाल ऐ, स्पीड ऐ, कुसै ने मुकर्रर कीती दी ना, ओह् जि'नें मुकर्रर कीती दी, उ'ऐ ईश्वर। अच्छा, साढ़े ज्हाज चलदे, बड़ी मेह्नत करियै, बड़े खर्चे करियै ज्हाज चलाने अस, ते फ्ही ज्हाज बी आपूं चों टकराई जंदे बड़ी बारी। कदें ते ओह् पंछियें नाल टकराई जंदे, तबाह् होई जंदे, केई कदें नाल तुसें एक्सीडेंट होई जंदे। लेकिन ईश्वर ने जेह्ड़ी एह् सृष्टि चलाई दी ऐ, जेह्ड़ा चांद चला करदा ऐ सूरज दे गिर्द, पृथ्वी चला करदी ऐ, सितारे चला करदे न, अपनी अपनी स्पीड उप्पर चला करदे न, कुतै टकरांदे बी निं आपूं चों, चली जा दे, चली जा दे। केड्डा बड्डा ओह् ताकत ऐ, जिस ताकत गी अस ईश्वर आखा ने आं। और इक वेद मंत्र जिसी में पैह्ले बोलेआ, ओह् वेद मंत्र इस्सै गल्ल दा संकेत करदा। में वेद मंत्र गी फिरी दोहरां। ईशावास्यमिदं सर्वं यद् किंचन जगत्यां जगत्, तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विद्धनम्, मा गृधः कस्य स्विद्धनम्। वेद जेह्ड़ी ऐ ना, एह् ईश्वर दी वाणी। जिस वक्त सृष्टि बनी, सृष्टि बनने दे उप्पर, बनने तो पैह्ले गै वेद जेह्ड़े बनाई दित्ते जंदे, ईश्वर ने बनाई दित्ते। ईश्वर गी पता भई में अपने बच्चें गी तरीका ते दस्सना ना कि'यां जीना। में एड्डी बड्डी सृष्टि च उ'नेंगी भेजी देआं ते उ'नेंगी समझ ही निं होए। उ'नेंगी समझाने लेई, उ'नेंगी एह् गल्ल पता लग्गे भई सृष्टि है केह् ऐ, इ'यां इस सृष्टि गी चलाना कि'यां ऐ, जीना असें कि'यां ऐ, किस तरीके नाल जीवन चलाइए भई सानूं फायदा होई सकदा ऐ, जां किस तरीके नाल नेईं चलाइए ते तां फायदा होई सकदा ऐ, केह् अस करिए, केह् नेईं करिए, एह् गल्ल समझने आस्तै कुछ ना गल्ल पैह्ले लिखियै रेही थी। ईश्वर ने ऋषियें दे राहें भेजी दित्ती। और चार वेद न, और चारें वेदें च दिक्खेआ जाए ते 20,000 कोलों बद्ध मंत्र। सब तो मजेदार गल्ल एह् ऐ कि इन्ने बड़े मंत्र शायद इक जीवन दे बिच कोई बी शख्स जेह्ड़ा ना, ओह् समझी निं सकदा, पढ़ी बी निं सकदा। लेकिन कमाल ईश्वर ने कीता, इक मंत्र, सिर्फ इक मंत्र कोई लेई लैओ उं'दे च, और उस मंत्र गी समझी लैओ, उस मंत्र दे उप्पर जीवन चलाई लैओ, तां बी साढ़ा उद्धार होई सकदा, अस अग्गें बड़े अग्गें चली सकने। में चाह्ङ अस जिसलै बी सानूं समें मिले, इस्सै गल्ल गी, इस्सै विशे दे उप्पर थुआढ़े नाल में अपने विचार सांझे करङ। तुसें सुनेआ मेरी गल्ल गी, में थुआढ़ा धन्यवाद।